अरे पता हे मोला मेला लगे। वइसे कोन कोन जाथे तोर अलावा? अरे जाए के तो मोरो मन रहिस रे, का करों पइसा नहीं, घर खर्चा में पूरा पइसा उड़ गे। हव रुक जा ना, सास से बोलथों, जइसन होही तइसन तोला फोन करके बताहूँ। हव, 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 चल ले रख, रख। माँ जी। हव काय? वो पूछत रहेंव ना। काय कहत हस? मोला 500 मिल जाही का? हव, ते तो देखथस, हाथ में पइसा आवत देरी नइ हो, अउ पूरा पइसा खतम हो जाथे। एको रुपया बचा के रख नइ पांव मैं। पूरा सब्बो पर्स हमर खाली पड़े हे। वइसे काय करतेस ते पइसा ला? अरे सब झन मेला देखे जात हे, मोर सहेली मन। मोर से भी पूछत रहिस हे, मोर करन पइसा ही नइ हे। मैं सोचेंव रुक जा, तोर से पूछ के बता। नइ हे वो मोर पास पइसा। हाँ ठीक हे। पइसा मांगे ला आथे, पइसा दे, मेला घूमे बर। देखा, देखा, कितने पैसा। हाँ माँ जी, चश्मा मांगे रे। डोकरी कहत रहिस मोर करन पइसा नइ हे, फेर एतेक सारा पइसा ल गिनत हे, अब 500 नइ दे सकत हे। माँ जी, ये दे तोर चश्मा मांगे रहिस त। अरे वो तोर बाबूजी के चश्मा रहिस ना, वो लगा रहे हम काम रहिस त। Oh, no, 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 no.